गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं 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 गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां
गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं
गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे
गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियं गोवर्धनधरं वन्दे गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्सवमीशानां गोविन्दं गोपिकाप्रियम्।